सरपंच साहब, बात फैक्ट्री हूं शुरू हुई ही अर अबे आपरी सरपंचाई ताई खतरे में पड़ गई। सरपंचाई ने बचावण ने के तो थे म्हाने खरीदोला के पछे वोटां ने? ऊपर सूं आखे गांव ने ठा है कि 2 साल पछे थाने थारे बेटे ने एमएलए रा चुनाव में ऊभो करणो है। उणरो टिकट खरीदण में भी कितो खर्चो वे जासी। घणो प्रेशर है थाणे माथे। कम कर देवां। मैं इलेक्शन नहीं लड़ूंला। छोड़ देस्यूं इलेक्शन। पण उण वास्ते म्हारी कीं शर्तां है। इत्ता रिप्या उड़ाई रिया हो महाराज, थोड़ा घणा गांव रे विकास में खर्च कर देवोला तो कीं बिगड़ जासी? सौ बातां री एक बात, गांव में फैक्ट्री नहीं, स्किल डेवलपमेंट सेंटर बणेला। अर उणरा भामाशाह हुवोला आप अर आपरा सपूत। मुखिया हुवेला चौधरी कमल जी उर्फ म्हारा कमल काकू। सगळी री सगळी पावर ट्रस्टीज री वेला। मेन ट्रस्टी हुवेला गुरुजी। सत्या, गोली अर गुच्ची। सरपंच साहब, थे करोला एक अर म्हां गिणवावांला 10। जद हुवेला गोपालवास रो असली विकास अर आपरो असली प्रचार। सरपंच साहब, आटा में लूण तो चाल जावे, पण लूण में आटो कोनी चाले। थे सगळा पैसा अठी उठी कर देवो, गांव वाळा वास्ते एक पैसा खर्च नी करो, ई कोनी चाले ना। जकी बात विशु करी है नी, इणरो 8-10 दिन में पड़ूतर मिल जाणो चाहिए, दस्तखत करियोड़ो कागज माथे। लिखत में? जे मैं थारी आ बात नी मानूं अर इलेक्शन भी जीत जाऊं, पछे कांई करसी? होई सके, होई सके यूं, बिल्कुल होई सके है। पण थे जीतोला कित्ता वोटां सूं? थोड़ा सा वोटां सूं। इणसूं घणी बेइज्जती नी वे जासी? घणी भूंडी। अर जे गलती सूं मैं जीतगा तो? जणे तो सरपंच साहब, आपरो राजनीतिक करियर ही सफा खत्म वे जासी। कांई क्या करे वो? क्या करे वो? म्हारो कीं जावेला कोनी, अर थाणो कीं बचाई कोनी सकोला सा। अर हार तो आप जणे ही गया हा जद थे मने 10 लाख रुपया रो ऑफर दियो। अर हां, सरपंच बणण रो कोई कोढ़ कोनी मने, पण जद बात हक री है नी, तो म्हाणो हक थाणे हलक में हाथ घालने काढ़ लेस्यां। भले उण वास्ते मने सरपंच ही क्यूं ना बणनो पड़े। एक बात कहूं सरपंच साहब, हळका में मत ना लीजो। My boy stud. Download करें स्टेज ऐप।